यूट्यूब के हमर जम्मो संगवारी मन ला जय जोहार। अउ संगवारी हो, हमन माफ़ी चाहत हन कि हमर वीडियो नइ आ पावत हे। आप मन सोचत होहा कि हमर वीडियो काबर नइ आते। आप मन सोचत होहा कोई ऐसा वीडियो बनात होही जेन छत्तीसगढ़ में एकदम वायरल हो जाए, बवाल मचा दे। धूम धड़ाका मचा दी। बीच में ना बोल। त आप मन बिल्कुल गलत सोचत हा। हमर वीडियो नइ आ पात, एकर बहुत से कारण हे, दू चार ठन बता। पहली कारण तो ये है कि अभी बहुत घाम उम हो गे, कटप्पा लग गे हे। क्या बोला तूने? कटप्पा लग गे हे। अब इसना म घर ले निकले के मन नइ करे। अउ सबसे बड़े कारण ये कि अभी हमर पेपर चलत हवय। कॉलेज में पढ़थन ना, त कॉलेज वाले मन के चलत हे। वो बात अलग है, मैं नहीं पढ़ा, मैं पढ़थे। हाँ, अउ स्टेज प्रोग्राम में बुलावत हे भाई, त नहीं, झूठ बोल रहा है। रोज के बिजी शेड्यूल हे, त जा नहीं पावतन। वही दू चार ऐसे कारण है कि वीडियो नहीं आ पावत हे। मैं जानता हूँ। हाँ, त हमन वादा करत हन कि बहुत जल्द पहली जैसे ही लगातार वीडियो आही। अभी मजा आएगा ना भिड़ू। तब तक के लिए आप मन मया बनाए रखा, हमर चैनल ला सपोर्ट करा। संगवारी हो, हमन आप मन ला एक ठऊ बात बताना चाहत हन। बता ना, बता ना, बता, भाई, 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 मेरा भाई। हाँ, त संगवारी हो, मैं कहना चाहत रहेंव कि हमन ऐसे वीडियो बनाने वाला हन, जेना छत्तीसगढ़ में मचा दिही तबाही। और संगवारी हो, मया दुलार बनाए रखिया, हमर वीडियो बहुत जल्द आही। जय जोहार।